जिले थरपारकर जे हेडक्वार्टर वाले शहर मिठी में सकाफत खाते जो हिकिड़ो कागज़ी अजायब घर हुअण जो इंकशाफ थियो आहे, जॾहिं त मक़ामी शहरी मिठी में अहिड़े कंहिं बि क़िस्म जे म्यूज़ियम हुअण खां बेख़बर ऐं अणॼाण आहिनि। इन सिलसिले में ज़रियनि जागृता न्यूज़ खे ॼाण ॾिनी आहे त सिंध जे सकाफत खाते में जिते 18 अरब रुपयनि जी मुबैना मेगा करप्शन थी चुकी आहे ऐं जिन जा केस नैब ऐं कोर्टनि में हली रहिया आहिनि, उते इन्हीअ मुबैना मेगा करप्शन में ज़िले थरपारकर जे हेडक्वार्टर वारे शहर मिठीअ में 2015 खां हलंदड़ हिकिड़ो कागज़ी अजायब घर पिणु शामिल आहे। ज़रियनि मूजिब कागज़नि में हलंदड़ इन मिठी म्यूज़ियम नाले अजायब घर में 2 ऑफिसरनि समेत टोटल 11 मुलाज़िम मुक़रर थियल आहिनि ऐं हिन म्यूज़ियम जी सालियानी बजट 41,78,000 रुपया आहे, जंहिंमें 26,07,000 रुपया पगारनि जी मद में निकिरनि था, जॾहिं त बाक़ी 15,71,000 रुपया मुख़्तलिफ़ मदनि में मुबैना तौर ते कूड़नि वाउचरनि ज़रिए हड़प कया वञनि था। ज़रियनि मूजिब मिठीअ में शहीद बेनज़ीर भुट्टो कल्चरल कॉम्प्लेक्स जे गेट मथे मिठी म्यूज़ियम वाज़ह तरह लिखियल आहे, पर अमली तौर ते हिते अहिड़े कंहिं बि क़िस्म जी का बि शइ मौजूदु न आहे जो माण्हू अची पुराणियूं ऐं सकाफ़ती शयूं ॾिसी लाभ पिराइनि या लुत्फ़ अंदोज़ थियनि। होॾे मिठी जे साफ़ी साहिल बालाणी मूजिब असांखे अहिड़े म्यूज़ियम बाबति का बि ॼाण न आहे ऐं जेकॾहिं रिकॉर्ड वग़ैरह में आहे त असां पुछा करियूं था, जॾहिं त साफ़ी जुनेद आज़ाद मूजिब चवनि था बेनज़ीर भुट्टो कल्चरल कॉम्प्लेक्स जे हिकिड़े कमरे में म्यूज़ियम जो कुझु सामान बंदि खोखनि में मौजूदु आहे, पर इहो बि असां साफ़ियनि समेत कंहिं बि ॾिठो न आहे। ॿिए तरफ़ मिठी म्यूज़ियम नाले मज़कूर अजायब घर बाबति मिठी जे रहवासियुनि लालगिरी गोस्वामी ऐं ॿियनि जो चवणु आहे त असां ज़िंदगी में न कॾहिं ॿुधो ऐं न ई वरी कॾहिं ॾिठो त असांजे शहर मिठीअ में बि को म्यूज़ियम आहे। बाक़ी कागज़नि वग़ैरह में मौजूदु आहे त इहो अलाह बहितर ॼाणे थो। हितां जे रहवासियुनि नैब ऐं एंटी करप्शन समेत ॿियनि वास्तेदार इख़्तियारी वारनि खां मुतालबो कयो आहे त थर में मिठी म्यूज़ियम नाले हलंदड़ कागज़ी अजायब घर जो नोटिस वठी हर साल 41,78,000 रुपयनि जी बजट खे ठिकाणे लॻाईंदड़ ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई कई वञे।